ನಮಸ್ಕಾರ ಬಂಧುಗಳೇ ಪುಷ್ಯ ಗುರುವಾರದ ಈ ದಿನ ನಾವು ತ್ರಿಮೂರ್ತಿ ರೂಪ ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುಗಳ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಈ ಮಂತ್ರದಲ್ಲಿ ಗುರುಗಳನ್ನು ಓಂಕಾರ ತತ್ವ ರೂಪ ಎಂದು ಕರೆಯಲಾಗಿದೆ ಓಂಕಾರ ತತ್ವ ರೂಪ ಎಂದರೆ ಅವರು ತತ್ವದಿಂದ ಅಂದರೆ ಶಕ್ತಿಯಿಂದ ರೂಪವನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡವರು ಎಂದು ಓಂಕಾರ ತತ್ವ ರೂಪ ಗುರುಗಳ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಯಾವ ಭಕ್ತರು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪಾರಾಯಣ ಅಥವಾ ಶ್ರವಣ ಮಾಡುತ್ತಾರೋ ಅವರ ಮನದ ಎಲ್ಲ ಆಸೆಗಳು ಈಡೇರುತ್ತವೆ ಹಾಗೂ ಅವರ ಬಳಿಗೆ ಯಾವ ಸಂಕಟವೂ ಬರುವುದಿಲ್ಲ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ನೀವೇ ನೂರ ಎಂಟು ಬಾರಿ ಪ್ರತಿದಿನ ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿದರೆ ಉತ್ತಮ ಕಾರಣಾಂತರಗಳಿಂದ ನಿಮಗೆ ಮಂತ್ರವನ್ನು ಪಾರಾಯಣ ಮಾಡಲು ಸಾಧ್ಯವಾಗದಿದ್ದರೆ ಮಂತ್ರವನ್ನು ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರವಣ ಮಾಡಿ ಬಂಧುಗಳೇ ಇಂದಿನ ಮನೆಮದ್ದು ಹೀಗಿದೆ ತುಂಬಾ ಜನರಿಗೆ ಹೊಟ್ಟೆ ಉಬ್ಬಿದ ಸಮಸ್ಯೆ ಇರುತ್ತದೆ ಅಂತವರಿಗಾಗಿ ನಾವು ಒಂದು ಮನೆಮದ್ದನ್ನು ಹೇಳುತ್ತಿದ್ದೇವೆ ಇದು ತುಂಬಾ ಸುಲಭವಾದ ಮನೆಮದ್ದು ಏಕೆಂದರೆ ಇದರಲ್ಲಿ ಕಷಾಯ ಮಾಡಬೇಕೆಂದಿಲ್ಲ ನಾಲ್ಕು ಸೀಬೆ ಹಣ್ಣಿನ ಗಿಡದ ಚಿಗುರೆಲೆಗೆ ಒಂದು ಸಣ್ಣ ತುಂಡು ಜಜ್ಜಿದ ಹಸಿ ಶುಂಠಿ ಸ್ವಲ್ಪ ಜೀರಿಗೆ ಹಾಗೂ ಕಪ್ಪುಪ್ಪನ್ನು ಹಾಕಿ ಚೆನ್ನಾಗಿ ಕೈಯಲ್ಲೇ ಮಿಕ್ಸ್ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ ನಂತರ ಈ ಮಿಶ್ರಣವನ್ನು ಅಗೆದು ತಿನ್ನಿ ಇದನ್ನು ತಿನ್ನುವುದರಿಂದ ಅಜೀರ್ಣ ಹೊಟ್ಟೆ ಉಬ್ಬರ ಮತ್ತು ಅಜೀರ್ಣದಿಂದ ಉತ್ಪತ್ತಿಯಾದ ಹೊಟ್ಟೆ ನೋವು ನಿವಾರಣೆಯಾಗುತ್ತದೆ ಬಂಧುಗಳೇ ನೀವು ಚಾನೆಲಿಗೆ ಮೊದಲನೇ ಬಾರಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಹತ್ತಿರದ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಒತ್ತಿ ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ ನೀವು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿದರೆ ನಮಗೂ ಇನ್ನು ಹೆಚ್ಚು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಲು ಸ್ಫೂರ್ತಿ ಸಿಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ನಿಮಗೂ ನಮ್ಮ ಹೊಸ ವಿಡಿಯೋ ಅಪ್ಲೋಡ್ ಆದ ತಕ್ಷಣವೇ ಸಿಗುತ್ತದೆ ಮಂತ್ರಶ್ರವಣ ಮಾಡುವಾಗ ಜೈದತ್ತ ಗುರು ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಬಂಧುಗಳೇ ಪಾರಾಯಣವನ್ನು ಶುರು ಮಾಡೋಣ ಓ ॐकार तत्तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार तत्तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार तत्तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार तत्तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार तत्तत्त्वरूपाय नमः ॐकार नमः ॐ तत्तत्वरूपाय नमः ॐ तत्तत्रूपाय नमः ॐ तत्त्वरूपाय नमः ॐ तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार त्वरूपाय नमः ॐकार तत्तत्त्वरूपाय नमः ॐकार तत्त्वरूपाय नमः ॐ

ॐ तत्तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार नमः ॐ ॐकारत त्वरूपाय नमः ॐकार तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार तत्तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार तत्तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार तत्त्वरूपाय नमः ॐ तत्त्वरूपाय नमः ॐ तत्त्वरूपाय नमः ॐ तत् रूपाय नमः ॐ तत्त्वरूपाय नमः ॐ तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार तत्तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार तत्तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार तत्त्वरूपाय नमः ॐ तत्त्वरूपाय नमः ॐ तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार त्वरूपाय नमः ॐ ॐकार तत्त्वरूपाय नमः ॐकार तत्त्वरूपाय नमः

ॐ तत्तत्त्वरूपाय नमः ॐ तत्त्वरूपाय नमः ॐ

ॐकार तत्तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार तत्तत्त्वरूपाय नमः ॐकार तत्त्वरूपाय नमः ॐ तत्त्वरूपाय नमः ॐ तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार त्वरूपाय नमः ॐ ॐकार तत्त्वरूपाय नमः ॐकार तत्त्वरूपाय नमः ॐ

तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार तत्तत्त्वरूपाय नमः ॐ तत्तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार तत्तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार तत्तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार तत्त्वरूपाय नमः ॐ तत्तत्त्वरूपाय नमः ॐ ॐ तत्तत्त्वरूपाय नमः ॐ ॐ तत्त्वरूपाय नमः ॐकार तत्तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार तत्तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार तत्तत्त्वरूपाय नमः तत्त्वरूपाय नमः ॐ तत्तत्त्वरूपाय नमः ॐ तत्तत्त्वरूपाय नमः ॐ

ॐ तत्त्वरूपाय नमः ॐ तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकारत रूपाय नमः ॐकार तत्त्वरूपाय नमः ॐकार तत्त्वरूपाय नमः ॐ ॐ तत्तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार तत्तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार तत्तत्त्वरूपाय नमः ॐ तत्त्वरूपाय नमः ॐ तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार त्वरूपाय नमः ॐ ॐकार नमः ॐ तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार तत्तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार तत्तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार तत्त्वरूपाय नमः ॐ तत्तत्त्वरूपाय नमः ॐ तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकारत रूपाय नमः ॐ तत्त्वरूपाय नमः ॐ तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार तत्तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार तत्तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार तत्त्वरूपाय नमः ॐ तत्तत्त्वरूपाय नमः ॐ तत्त्वरूपाय नमः ॐकार तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार नमः ॐ ॐकार नमः ॐ तत्तत्त्वरूपाय नमः ॐ ॐकार नमः ॐ ॐकार त्वरूपाय नमः ॐकार तत्त्वरूपाय नमः